कि जब भी हंसी कली त चटकवे करी देखे वाला के मनवा बहकवे करी। कि कवि जी लिखले बड़े कि जब भी हंसी कली त चटकवे करी आ देखे वाला के मनवा बहकवे करी। कि जब भी हंसी कली त चटकवे करी आ देखे वाला के मनवा बहकवे करी। कि चाहे बगिया में कतनो और संभर के चलब कि काट बाटे तयचरा अटकवे करी। देखें एगो मेहरारू अपना राजा जी से कहो तरीके राजा जी कि आज तक तो हम रौरा से कुछ नहीं खे मांगले बानी, लेकिन आज हम रौरा से कुछ मांगत नहीं हमरा के देव। तो उनकर पति देव कहले कि मांगा तहरा के का चाहिए, का चाहिए तहरा के। तो पत्नी कहो तरीके देखें एगो सुहागिन के साथ होला हम रौरा से कुछ अलग चीज नहीं खे मांगत नहीं, हम उहे मांगत नहीं जौन हमारे जरूरत बा। पत्नी कह तरीके से और पटना से और पाचे बलमुजी और पटना से राजा जी और पटना से पाचे बलमुजी आहो यारा से उठलाली और यारा से उठलाली की मंगाईदा मंगाईदा हो मंगाईदा छपरा से चुनरिया छिटवाली हो मंगाईदा छपरा से चुनरिया छिटवाली। पटना से पाचे बलमुजी पटना से पाचे बलमुजी यारा से उठलाली की मंगाईदा छपरा से चुनरिया छिटवाली हो मंगाईदा छपरा से चुनरिया छिटवाली। पत्नी कह तरीके देखी और हमरा के का चाहिए। मेहरारू कह तारी एक एक शब्द पर आप ध्यान दीजिएगा और बहुत ही सुंदर भोजपुरी गीत है। पत्नी कह तारी झुमरी तिलैया से झोपदार झुमका झुमरी तिलैया से झुमरी तिलैया से झुमरी तिलैया से झोपदार झुमका झुलनी बनेले रंगा वाजची लड्डूमुका झुलनी बनेले राजा जी झुलनी बनेले रंगा वाजची लड्डू
ठुमका और का कि हमरा झुमरी तिलैया से झोपदार झुमका चाहिए आ झुलनी डुमका के चाहिए आ कहता रे बीकानेर से बिंदिया चमचम बीकानेर से बिंदिया चमचम बनारस से बाली ई मंगैदा छपरा से चुनरिया छीटवाली ओ मंगैदा छपरा से चुनरिया छीटवाली और भैया हो मेहरारू कह करी ये तने ना यदि ई संभव बात हमरा के ला दियो यदि ई संभव नहीं खे तो हमार दूसर मांग हरौरा से कह तरीका भाव के देखल जाओ कानपुर से कंगना बम्बई से बाला कंगना कंगना ए राजा जी कानपुर से कंगना बम्बई से बाला जिला मोतिहारी से राजा जी जिला मोतिहारी से पिया जी जिला मोतिहारी से मोतियन के माला जिला मोतिहारी से मोतियन के माला ये तने ना हाजीपुर के हार हसुलिया हाजीपुर से हार हसुलिया हाथरस से हाली की मंगैदा छपरा से चुनरिया छीटवाली हो मंगैदा छपरा से चुनरिया छीटवाली राजा जी तरीके देखा यदि यो संभव नहीं खे तो हमार रौरा से तीसरका मांग बा लेकिन एकरा में ना मत करी हो कह तरीका कहे के एगो मेहरारू के साथ होला सुहागिन के साथ होला बड़ा भाव लेके बड़ा श्रद्धा से रौरा से हम मांगत बनी और अतिया कह तरी भैया कैसे बलिया से बिंदिया गोरखपुर से गोरहारा बलिया से बिंदिया आर बलिया से बिंदिया राजा जी बलिया से बिंदिया गोरखपुर से गोरहारा मिर्जापुर से मेहंदी मिर्जापुर
से बेहदी माँ गाई दी हक्का जरा कह करी ये बेदर्दी राजा जी चंदू भैया हो मुन्ना भैया चंदन भैया पप्पू भैया बहुत तनी समझावा इनका के कि हम कुछ हो मांगत नहीं तो इनकार करत रे और समझावा इनका के लखनऊ से लहंगा महंगा लखनऊ से लहंगा महंगा चोलिया लागल चाली की मंगाई दा छपर